तो वफ़ाउनि जे बंजर बदन ते सदाईं रुगो पत्थरनि जी बारिश रही आहे। इहा ई अव्हां जी नवाज़श रही आहे। ज़मानो त ज़ख़्मनि खे गुलज़ार चए थो, इहा ई सितमगर जी साज़िश रही आहे। इहा ई अव्हां जी नवाज़श रही आहे। न बादल तरसिया, न बादल तरसिया, न की फूल बरसिया। घटाऊं हमेशह गुरेज़ां रहनि थियूं, असांजे बदन जे ज़ख़्म खे छुही वियूं। हवाऊं हमेशह परेशान रहनि थियूं। असांजो मुक़द्दर या थर जी वारी जा हर पल उञारी, जा हर पल ॾुखियारी। वॾी आसमां जा उॾामी रही आहे, खामी रही आहे, विकामी रही आहे। असांजो मुक़द्दर कंहिं जोगी जी बगरी ऐं बगरी बबरी जमा प्यार जो पंजकणी छणी वई। हवा तेज़ आई खणी वई, असांजे नसीबनि जा टोपा आई उजड़ियल। असांजे त पेरनि में ज़ंजीर विछड़ियल। ख़िज़ाउनि जी मौसम जा नगरी सां नाता सदन खां ईअं ई सलहाड़िया अचनि पिया। असां ॾांहुं त कातिल विलाड़िया अचनि पिया। उहा सिंध साॻी, उहो सूर साॻी, उहो दस्ते कातिल मंसूर साॻी, उहो रंद साॻी, उहो पंध साॻी, उहो कात साॻी, उहो कंध साॻी। असां खां ज़माना उहो वंध साॻी। जॾहिं कंहिं बि धरती मथे दांह कई आहे, असां त मथे खां मथे बांह कई आहे। उशाकनि जी महफ़िल मां उन पल उथियासीं, असीं तोक ज़ंजीर पाए बि रक़्सां रहियासीं। हुस्न जे हुगान रोकियो असांखे, उन्हनि जी अदाउनि रोकियो असांखे। केॾो बेवफ़ा जो बदन भाकुरनि मां कंहिं कोमल जी बाहुनि रोकियो असांखे। लड़ियासीं त लश्कर सां लड़ंदा रहियासीं, मुआसीं त पंहिंजी मिटी सां मिलियासीं। न ॾेहां डुलियासीं, न राजा रुलियासीं। लहू मां जॾहिं लाल थी वियो बदन आहे, असां खून पंहिंजे जो पातो कफ़न आहे। असांखां पुछे थो वड़े उहो ज़माना। असांजी मुहबत, असांजी इबादत, असांजी रियाज़त, असांजी शनाख़त त ॿुधजे ॿुधी तूं सघें थो सॼी सिंध सजदे जे लाइक़ु रही आहे। वञी पंहिंजे फ़तवा फ़रोशनि खे चइजां, चरन चंद्र खे चुमी ॾेई छॾी आहे, चरन चंद्र खे चुमी ॾेई छॾी आहे।